यहाँ कुछ समाज सेवी मने जे कि डुअर्स कर समाज सेवी मने यहाँ काफ़ी काल कर दिन से ही काफ़ी ज़्यादा यहाँ राहत सामग्री पहुँचाए कर काम करत हैं और लगातार रूप से यहाँ राहत सामग्री पुगाल जाते। ये नागराकाटा कर बामननागा टंडू चाय बागान में यहाँ राहत सामग्री पुगाते हुए, पहुँचाते हुए यहाँ कर जे डुअर्स कर जितना भी एनजीओस मना है या समाज सेवी मने हमरे कह सकिला, वो मन राहत सामग्री पहुँचाते हैं। और जैसन कि हमरे मने लगातार दिखाते जाते जे यहाँ यहाँ कर जे पेशेंट मने, जे मरीज मना है, उ मन के भी आवे जाए के लिए काफ़ी ज़्यादा दिक्कत हो रहा है। मन के यहाँ से आवे के लिए कोनो गाड़ी गाड़ी नहीं के या कुछ भी स्ट्रेचर के भी व्यवस्था फिलहाल तो नहीं के। एगो हमरे देख सकला कि मरीज जे यहाँ काफ़ी ज़्यादा मशक्कत करते हुए यहाँ से जाते ओकर, लेकिन ना तो गाड़ी है, ना तो टोटो है, ना ही स्ट्रेचर है। काली की स्थिति काफ़ी भयावह हो जाए। এই জন্য নেই এখানে, কারণ হচ্ছে রাস্তা ভেঙে গেছে। এখানে সামনে টান্ডের ব্রিজ ভেঙে গেছে, পাশে দিকে টান্ডের ব্রিজ ভাঙার 50 ফুট ভেঙছে, পরে দেখতেছি এখানে আবার 100 ফুট 150 ফুটের মতো ভেঙে গেছে। মাঝখানে গাড়ি যে আসে কোনো রাস্তা নেই। স্ট্রেচার ব্যবস্থা করা হয়েছে, কিন্তু ওখানে আসে পড়েছে, ওখানে যে পার হবে তার কোনো ব্যবস্থা নেই এখন। এই মুহূর্তে সব রেডি আছে, আসতেছে ওরা, মেডিকেল টিম এখানে। दादा, यहाँ पे काफ़ी ज़्यादा ऐसा होगा जो मरीज सबको काफ़ी दिक्कतें हो रही है, तो एकदम, फिलहाल एकदम। अभी तक लेकिन इनको ऐसा कोई उपाय नहीं किया गया है? उपाय नहीं, उपाय कल, एक्चुअली कल हम लोग कपड़ा बीमा से फोन किया सर ने, मेडिकल टीम सब खुद आया। टंडू बाबा का मेडिसिन पर्याप्त बन दिया। यहाँ पर आशा दीदी, जितना सारा एएनएम है, सब पहुँच गया। अपना अपना लोग लोग काम कर रहा है। जो सीरियस पेशेंट है, उन लोगों के लिए ले जाने के लिए कोई उपाय नहीं है, क्योंकि एक्चुअली नदी में बाढ़, नदी से पार होकर जाएगा यहाँ पर, वही तो समस्या है। तो मेडिकल टीम यहाँ पर खड़ा हुआ है, डॉक्टर भी है हम लोग के साथ, वो लोग वहाँ ट्रीटमेंट कर रहा है। यहाँ पर सब सेंटर है बामनडांगा में, टंडू में, उधर मोटा मोटी ठीक ठाक से वो लोग काम कर रहे हैं अभी तक। अभी हम लोग कोशिश कर रहे हैं कि पेशेंट लोग को कैसे बाकी सुल्का या मालबाजार ले जाना जाए, उसके लिए बीमा साहब हम लोग को थोड़ा देर पहले बात हुआ, वो लोग कुछ व्यवस्था कर रहे हैं। वहाँ पर आके कुछ एम्बुलेंस रहेगा, एक तो स्ट्रेचर रहेगा, उसका बाद बोट में ले जाएगा। दादा, आप कल से ही यहाँ पे है? हाँ, तो कल से। आपने यहाँ पे क्या स्थिति देखा? ये टंडू एरिया में कितना क्या क्षति हुआ होगा? टंडू एरिया में हम जितना तक देखा, क्षति बोल के सबसे ज्यादा क्षति हुआ टंडू में। टंडू टांटे ब्रिज पार होकर जितना सारा दो रास्ता का दो किनार में जो घर था, क्योंकि टांटे ब्रिज का आगे ही एक बाढ़ टूट के टोटल आ गया, 20 से 25 घर टोटली बह गया, चला गया। यहाँ का आदमी बोल रहा है कि दो तीन आदमी बह गया, लेकिन अभी तक वो लोग ढूंढ के नहीं मिले, क्योंकि लोग पैनिक में हैं अभी भी। ये लोग बोल नहीं पा रहे कि क्या हुआ, नहीं हुआ। अभी तक लापता है? लापता है लोग। वहाँ से जब जब हम लोग गया बामनडांगा मॉडल विलेज, मॉडल विलेज में पूरा पानी बह के पानी फूल के रहा। वहाँ का आदमी सब एकदम ऊपर ऊपर चढ़ गया, तो वहाँ से बहुत सारा 20 से 25 आदमी लापता है। वहाँ से आपको 7 से 8 बॉडी आप लोग अभी तक हम लोग को मिला है, बाकी से बॉडी अभी तक नहीं मिला है हम लोगों को। एनडीआरएफ की टीम काम कर रहा है वहाँ पर। ये घर भी क्या, ये घर ये बना हुआ था यहाँ पे, जो कुछ भी नहीं है अभी फिलहाल? हाँ, घर बना हुआ था। यहाँ आदमी सब हर तरह कोशिश में जान बचा लिया वो लोग ऊपर जाके, तो यहाँ पर घर तो एकदम पूरा पूरा चला गया। इससे मतलब यहाँ तो थोड़ा पका उका है बोल के ये घर समझ में आ रहा है कि ये घर है। जो काठ का घर था या नॉर्मल घर था, वो तो मतलब चला गया, कुछ भी नहीं है वहाँ पर। जैसे यहाँ पर गोल घर था, वहाँ से गाय हुई इतना तो सब चला गया, एक ठो भी नहीं बचा है। मतलब स्थिति काफ़ी ज़्यादा खराब है। एक काफ़ी ज़्यादा तो खराब है यहाँ। देख सकल जे यहाँ घर मने भी काफ़ी ज़्यादा यहाँ टूटल और स्थानीय प्रशासन से यहाँ जल्द से जल्द व्यवस्था हो जाए कि यहाँ आश्वासन भी मिले और व्यवस्था करल भी जाते, ताकि मरीज मने के कुछ सुविधा मिलो मिल सको। के ई जे घर है, ई का ई घर यहाँ जे रहे, एखन तो घर नहीं दी सकते। ई का तोरे घर रहे? मोर घर तो रहे। एखन तो कुछ भी नहीं बाई? कुछ भी नहीं बाई छे, खाली हमीन घर बाई छे। कुछ से कुछ नहीं। घर में गाय, छेकरी ओ पट माने एक किना से जितना जरूरत के सामान सब रहे। गाय रहे, छेकरी रहे, सुअर रहे, मुर्गी रहे, कुछ ना खे, कोनो से कोनो ना खे। मोर चाह तो लोग हमीन का पीने कोड़े कपड़ा लत्ता कुछ भी ना खे, खाली हमीन बाई छी बस। गाय गोरु छेकरी में सब बोआ गेल? सब बुहाई गेला, कोनो भी ना खे हमीन का। ई घर तो बिल्कुल ही पूरा ढह गेल, यहाँ तो कुछ भी नहीं बाई छे, तो दूसरा कोनो घर आए? दूसरा हमें के कहाँ घर रही? घर तो अपन हिये रहे नहीं, हमें तो हिये के बसिंदा रही नहीं। दूसरा जगह तो हमें घर नहीं बना ली, घर हिये बना। लोन भी आले है हमें घर, एखनो घर बनाई बनाई के लोन ले ले के बना ली। उ लोन भी नहीं सिरा है, हमें घर इतना मना खत्म है। तो एखन सुते बैठे कर जगह कहाँ है? जेकर तेकर घर ना सुतो थी, अपन तो है ना के केकर घर सुतो। अब जे के माया लगी हमें के राखे ले, ओ मन ना रखबाई। खाना पीना मने आज होलक? खाना पीना तो है एंजॉय बरसे देव था सेखे खाती। खिचड़ी मन खाता? हम्म। राहत सामग्री लेके आली तो का भयावह स्थिति रहे देख ले मिल? जी दुखद कर घड़ी में, आज शोक कर घड़ी में, हमिन जे बीते दिन जे 5 अक्टूबर के राति जे भारी वर्षा होलक, जेकर कारण से बहुत सारा सारा बहुत ज़्यादा क्षतिग्रस्त होलक। हमिन के जे नाटा ब्लॉक बहुत सारा क्षतिग्रस्त होलक, जेकर में बमनडंगा और टंडू, जहाँ बहुत सारा आपदा आपदा के कारण से बहुत सारा क्षतिग्रस्त देखे के मिललक, जेकर में बामनडंगा में शायद बहुत सारा आदमी कर जान भी गेलक। तो हमिन आइज कुछ खाना पीना का सामग्री लेके आए रही, लेकिन उतना में से तो कुछ हो भी नहीं। जे जे हिसाब से जे क्षतिग्रस्त हो है, हमिन देख के हमिन के एकदम का कहम नहीं, हाँक कर बुद्रा गिर गेलक। आइज मोय समस्त जे नागरिक हैं, एगो इंसानियत के नाते हमिन के इस जे इस दुख के घड़ी में हमिन सबके के मिल के आइज हमिन के सबके के आगे आवे के पड़ी, एगो रिलीफ कर लगिन, एगो डोनेशन कर लगिन। आइज मैं समस्त हमिन जितना भी हमिन नाहरकट्टा वासी आई, समस्त कम्युनिटी के आदमी से कहबू कि समस्त नाहरकट्टा वासी से कहबू कि आइज आवा, आइज आइज हमिन अगर यदि ई इंसानियत के ई घड़ी में, ई का कहनी, ई विपद के घड़ी में आइज हमिन अगर यदि एक साथ में हमिन खड़ा नहीं हो, आइज हमिन अगर ई बामनडंगा टंडू का जे क्षतिग्रस्त होए, जे यहाँ बहुत सारा आदमी कर जे जान गेलक, बहुत सारा घर पूरा उजड़ गेलक, आइज हमिन आवा एक जुट होए के आइज हमिन रिलीफ के माध्यम से, डोनेशन के माध्यम से इमन के हमें सहयोग करब। और बहुत और बहुत युवा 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 पीढ़ी से भी कहे चाहो ना, अगर हमें समय मिली तो हमें आओ आए के इनके घर दुरा मन के साफ सुथरा करे के लगे भी हमें के इनके साथ दो। बहुत सारा इमन के जे गाय गोरू बछरू बहुत सारा चीज़ बही गेलक, ढही गेलक। आइज हमें आशा करेला बहुत जल्दी इमन के राहत मिलोक बहुत। तो हमें के बीच में एखन आशीष दा है, विशेष रूप से जे नागरकटा निवासी रोरे मन भी कुछ राहत सामग्री लेके आए रही यहाँ बामनडांगा में, तो का भयावह स्थिति रोरे के भी देख ले मिलक और का का रोरे मन के बदले स्टेप लेवल जाते? सबके जोहार। मैं आशीष कुजूर। जैसे कि रोरे मन के पता है, बीते दिनों में हमारे नॉर्थ बंगाल में जिस प्रकार से बारिश हुई है, बहुत जगह में तहस नहस हो चुकी है और स्पेशली हमने हमारा नागरकटा में देखिला। नागरकटा में हमारे बामनडंगा और टंडू के जो क्षेत्र है के बहुत ही ज़्यादा क्षति हुई है। इकर में हमने के देखे के लिए मिलक सैकड़ों घर जे कि मलबा में दब गेलक। सुने के लिए मिलक बहुत सारे जीवन अपन जीवन के गंवाए दिलन इस बाढ़ में और बहुत सारे जीव जंतु जो अपन जीवन के गंवाए दिलन इस बाढ़ में। तो हमने यहाँ आए के इस स्थिति में देख ली, बहुत ही दुख के घड़ी है कि इस एखन के हालत जे। तो मैं जितना भी हमने के आई जे भी हमार टीम है यूबीएम बट से, हमने जितना भी आले, हमार बट से जितना बने सकलक, हमने मन कर लगिन कुछ ना कुछ लेके आली। और रौरे मन जे मन भी आई चैनल के माध्यम से जे मन भी रौरे मन देखत थे, रौरे मन से हमने अपील करीला कि आई जो घड़ी है के कि जितना भी इस न्यूज के माध्यम से रौरे मन देखत थे, वो मन के आई जिस पीड़िता परिवार मन संगे इस न बामनडंगा बगान के आदमी मन के लगिन खड़ा हुए है और जे भी जरूरत है वो मन के लगिन हमने थोड़े थोड़े करके अपन सहायता मुहैया करे सकीला। जिसन कि हमने के यहाँ जाने के लिए मिला कि यहाँ लाइट एकदम है चल जाए, लाइट के एकदम ना के बहुत कोई के कम्युनिकेशन नहीं होते, लाइट नहीं होते के वजह से मोबाइल चार्जिंग नहीं होते, कैंडल से आदमी मन यहाँ जीवन यापन करत है। और हमने के पीछे रहे मन देखे सकला कि हमने के यहाँ जो मॉडल विलेज है, सुश्री ममता बनर्जी के जो सपना के एगो गाँव रहे मॉडल विलेज, पूरी तरह से एकदम एकदम सफा हो जाए हुआ। और हुआ के जितना भी आदमी हैं, साथ ही साथ हमने के बीच लाइन के हो, साथ ही साथ हमने के जे हाथी लाइन के जितना भी आदमी मना है, सब अपन घर दूरा के छोड़ के हमने के बामनडंगा के चाय बगान के जो फैक्ट्री है हुआ आश्रय ले हैं। तो उ मन अपन घर दूरा के जितना भी मेहनत और कमाई से बनाए रहन, उ मन के जीवन में एखन उ सब कुछ चीज़ नखे। उमन के एखन पूरी तरह से एकदम जीरो से उमन के अपन जीवन के शुरू करे के पड़ी, एक एक तिनका जोड़ के फिर से उमन के घर दूरा बनाए के पड़ी। तो जितना भी इस चैनल के माध्यम से जे मन भी देखत है, और मन से हमने अपील करीला कि आज हमने के बामनडंगा टंडूस के आदमी मन लगिन खड़ा है, जे भी हमने देख सकीला छोटका से छोटका भी चीज़, और कैंडल देख सकीला, और चप्पल देख सकीला, और ब्रेड देख सकीला, बिस्किट देख सकीला, छुआ मन के कपड़ा देख सकीला, एक एक चीज़ जे हमने के नीडी होवेला, जे हमने के जीवन में जे जरूरत है, वो छोटका छोटका चीज़ रौरे मन लाइन के यहाँ बामनडंगा में पुगाई सकला। और इकर लगिन हमने रौरे मन के आभारी भी रहब। और आई जो घड़ी है के जे हमने के रौरे मन के एक साथ मिल के ये जो आपदा है, इस सिचुएशन के हमने के उद्धार करना है और सबको के हमने के एक साथ लेके चलना है।